हैजा रोकथाम व नियन्त्रणया निंतिं जनचेतनामूलक सांस्कृतिक ज्याझ्वः जूगु दु। बुधबार शहरी वातावरण व्यवस्थापन समाजया ग्वसालय् युनिसेफया ग्वाहालि व ज्यापु समाज यलया सहकार्यय् यलया पुच्वय् व मंगलय् सांस्कृतिक ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् हैजा लिसे छाता पखाला लगायत लखं जुइगु ल्वय्‌पाखें बचय् जुइत व थुकिया रोकथाम यायेत छु छु व्यवहार छ्यलेगु धइगु बारे जानकारी बीगु ज्या जूगु खः। उमालिसकेको पानी पुनः प्रव्रजित हुन नदिन सफा भाँडोमा छोपेर राख्नुपर्दछ। पानीमा क्लोरिनको झोल हालेर 30 मिनेटपछि पिउन सकिन्छ। खाना खानुअघि, बच्चालाई खाना खुवाउनुअघि, खाना पकाउनुअघि, दिसा धोइसकेपछि, बच्चाको दिसा धोइसकेपछि र फोहोर छोएपछि साबुन पानीले दुवै हात मिचिमिचि धुनुपर्दछ। काँचो खानेकुरा सफा र शुद्ध पानीले राम्ररी पखालेर मात्र खाने, बासी सडेगलेका र बाहिरी खानेकुरा नखाने, खानेकुरालाई सधैँ छोपेर राख्ने। अथे ज्याझ्वलय् ज्यापु समाज यलया सांस्कृतिक कवःया दुजःतय्‌सं सांस्कृतिक प्रस्तुति न्ह्यब्वयादीगु खः। लिपांगु इलय् स्वनिगलय् फोहोर व्यवस्थापनय् समस्या जूसेंलि हैजाया संक्रमण खने दुगुलिं थुकिया नियन्त्रण यायेगु आजुं थथे ज्याझ्वः ग्वसाः ग्वयागु धकाः ग्वसाः खलकं जानकारी बियादीगु दु। हैजाबाट बाँचौँ बचाऔँ, वर्षायाममा फैलिने यो रोग। हैजाबाट बाँचौँ बचाऔँ, वर्षायाममा फैलिने यो रोग। पानी खाँदा सधैँ उमालेर खाऔँ, हामी सबै निरोगी बनौँ। पानी उमालेर खाऔँ, पानी शुद्ध।